सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सीएम सम्राट चौधरी कहलन कि भ्रष्टाचार में लिप्त मंत्री, विधायक, अफसर पर होवे सख्त कार्रवाई। पटना में मलाही पकड़ी मेट्रो स्टेशन तक सेवा शुरू कैल गेल। मुख्यमंत्री खुद मेट्रो पर होलन सवार। देश के पहला निजी रॉकेट अंतरिक्ष में जाए लेल एकदम से है तैयार। अब पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी कौटिल्या नगर स्थित अपन आवास में रहतन। उ सरकारी बंगला कर रहल ने खाली। बेंगलुरु के एगो खदान में बड़गर पत्थर गिरे से 7 आदमी के है मौत के खबर। बांकीपुर विधानसभा उपचुनाव लेल 30 जुलाई के करावल जाए वोटिंग। अयोध्या के दूगो आरोपी के घर चल सका है बुलडोजर। उन्हें चंपत अनिल से भी कैल गेल है गहन पूछताछ। गोपाल से भी कैल गेल है पूछताछ। 20,000 घूस ले बिहार शरीफ में शिक्षा विभाग के अवर सचिव अमोद मिश्रा के पुलिस कैलक गिरफ्तार। गर्मी से बचे लेल चीन करा रहा है कृत्रिम बारिश। एआई से रक्षा क्षेत्र तक भारत जापान के साथे कैलक समझौता। जापान भारत में करत 10 अरब डॉलर के निवेश। कीव पर रूस दागलक मिसाइल ड्रोन। 20 आदमी के है मौत के खबर। ईरान अमेरिका और इजराइल के चेतौलक कि खामनोई के अंतिम संस्कार में जे हमला होयल तो खैर न। गया जी एयरपोर्ट आज रहत बंद। न्यू क्रिमिनल लॉ के लेके 2 दिवसीय state level conference Bodh Gaya convention centre में आयोजित कल से कैल जाए, जेकर उद्घाटन मुख्यमंत्री सम्राट चौधरी करतन। साकेतपुरी में मॉर्निंग वॉक करैत एगो महिला के गला से बदमाश चेन छीन लेलन। बांके बाजार के वायरल वीडियो कांड के आरोपी रिहान पटना के फुलवारी शरीफ में कैलक आत्मसमर्पण। आओ अब कुछ खेल के समाचार। बेल्जियम 3 मिनट में 2 गोल करके सेनेगल के 3-0 से 3-2 से हरा देलक। अंतिम मिनट में 10 खिलाड़ी के साथ खेल के भी अमेरिका जीत हासिल गए। महिला टी20 विश्व कप में रिकॉर्ड दर्शक इबेर जुटलन। भारत श्रीलंका के साथ 2 टेस्ट खेले 15 अगस्त से शुरू हुए। चल चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।